राम राम, जय भोजपुरी। नमन माई भारती के, नमन बा भोजपुरिया माटी के। वह माटी जौन गमका रहा पूरा देहिया के महाराज, एकदम सुगंधित हो गई बा पूरा देह। तो आई अब बिना देर कैले एगो खाटी पारंपरिक भोजपुरिया खिस्सा कैली, कहानी कैली, लोक कथा कैली, सुन ले जाओ। गारंटी देता नहीं महाराज, ये कथा कहानी बिरले आदमी सुनले हो या सुनले हो तो बचपन में सुनले हो। आई वो याद ताजा कली। आ कहल जाला ना, हर कथा कहानी जौन बा ना मनोरंजन रोचक तो होकबे करेला, लेकिन साथे साथे बहुत कुछ सीख दे जाला, वो घटना परिस्थिति के याद दिला देला। तो आई अब बिना देर कैले हम सीधे ये भोजपुरिया कथा पर कहानी पर आ जातनी। एक बेर के बात यह, 3-4 दिन से लगातार बरखा होत रहे। इतना बरखा जगह जगह पानी पानी हो गई है महाराज। लोग के का चिड़िया चुरुंग लेके भी खैले पियले के परेशानी हो गई है। सब चिड़िया चुरुंग भी अपनी घोंसला में, अपनी घर में छिपल बैठल रहे, काहे कि बरखा खुले के नाम ना ले। वही बेरा के बात यह कि एगो पेड़ पर एगो कौआ बैठल रहे। वो अंडन के जौन कौवी ओकर मेहरारू अंडा डले रहे ओके उड़त रहे, आ बगलिए में एगो गौरैया अपनी अंडन के सेवत रहे, उड़त रहे। ये जो कौवा रहे ना, वो नजर कौवा तो जानते वहीं धूर चोने कुछ नजर बनौले रहे वो गौरैया पर। वो सोचे कि कब गौरैया उड़ के जाओ हम ओकर अंडा खा घरी। लेकिन गौरैया भी बहुत चालाक रहे। वो देखी अब अपन अंडा बचावे खातिर का कैलस, वही कहानी बा। तो जब लगातार बरखा होत रहे आ खैले पियले के परेशानी होखे लागल, दाना चारा पानी ना जुटा पावे चिड़िया चुरुंग भी, तो गौरैया जो रहलस वो अपनी अंदर के बचाव करी कौआ से कहतिया, ए कौआ भाई वो काम नहीं कर। तो कौआ कहल बताओ का करी। तो कहल कि तू अपन अंडवा हमके दे दो, हम खा लेतानी, आ हमारा अंडवा तू खा लो। तो दोनों जाने का पेट भर जाई, काहे कि बरखा में कहाँ जाई चारा पानी के जुगाड़ करे। तो कौआ कहल कि ठीक बा, तो तू अपन अंडा दो, हम खा लेतानी, फिर हमारा अंडा तू लेके खा लिया। गौरैया कहल ना, तू कौआ के जात बहुते होशियार होला, बहुत चालाक होला, धूर्त होला। पहले तू अपन अंडा दो, हम खा ली, फिर हमार अंडा तू खइह। अब देखी कौआ भुखाइल रहे, का कहलस कि अपन अंडा गौरैया के दे दलस। गौरैया का कहलस कि कौआ के अंडा खैले के बाद जब कौआ कहलस गौरैया से कि अब तू अपन अंडा दो, हमहू खा ली। तो गौरैया कहलस भाई तू कौआ के जात हार मांस खा लो, आ तरी मुँहे में जूट कांट लागल रहेला, आ हमार अंडा शाकाहारी अंडा अगर तोहरा खाए के बा तो पहले जाए अपन मुंह जो ठोड़ बा ना, मुंह बा के धो के आव, फिर हम अपन अंडा देव तो के खाए के। अब देखी कौआ वहाँ से चलल ओकरी बाद पहुँचल कहाँ, इनारे की लगे। इनार मने कुआं। तो इनारे के लगे पहुँचल, आ इनारे से कहलस इनरम। तो इनरा कहलस का बनारसी कौआ। तो कौआ कहलस देव पनिल्ला धो ठोड़िल्ला खाऊ गौरैया के अंडा। तो इनरा कहलस कि कोनो बर्तन उर्तन लेके अइब, कोनो बर्तन लेके आवा, फिर पानी लेके जा, अपन ठोड़ धो ला। तो कौआ कहाँ पहुँचल, कोहारे की लगे पहुँचल, आ कहलस कि कोहरम। तो कोहरा कहलस का बनारसी कौआ। तो कौआ कहलस देव घटिल्ला भरो पनिल्ला धो ठोड़िल्ला खाऊ गौरैया के अंडा। तो कोहरा कहल कि हमार 2-3 दिन तबीयत खराब बा, कुछ खाए पिए के नहीं मिलत, कमजोर हो गई बानी, ऐसे हम कोनो बर्तन गढ़ी नहीं पावत, जा कुछ खाए पिए के लेके आवो। जब खा पी ले तो देह में तंदुरुस्ती आ जाई, जांगर आ जाई, और जब जांगर होई तो हम तो कोनो बर्तन गढ़ के दे दे। अब देखी कोहारे के ही बात सुन के कौआ गई गाय की लगे, आ गाय से जाके कहलस गैयम। तो गैया कहलस का बनारसी कौआ। तो कौआ कहलस गाय से देव दूधिल्ला पी कोहरिल्ला गढ़ी घटिल्ला भरो पनिल्ला धो ठोड़िल्ला खाऊ गौरैया के अंडा। तो गैया कहलस कि अरे हमहू के 2-3 दिन से कुछ खाए पिए के नहीं के मिलल, जा तनी घास उस लेके आवो तो खा लेब, तबे तो दूध बनी। तो जब घास उस खा लेब दूध बनी तो टके दे, तो लेके जाइए। तो गई घासी के लगे, कौन कौआ। तो घासी के लगे जाके कहलस घसियम। तो घास कहलस का बनारसी कौआ। तो बनारसी कौआ कहने घासी से देव घसिल्ला खाई गईला
देई दुधिल्ला, पी कोहरिल्ला, गहरी घटिल्ला, भरो पनिल्ला, धोवो ठोरिल्ला, खाओ गौरैया के अंडा। तो घास कहल, अरे कोनो जाके हथियार लेके अइब, खुरपा खुरपी लेके आव आ गढ़ के दे देता, नहीं लेके चल जा। तब देखी कौआ कहाँ पहुँचल। कौआ पहुँचल और लोहारे की लगे, और लोहारे से जाके कहलस लोहरम लोहरम लोहरम। तो लोहारा कहलस का बनारसी कौआ। तो कौआ कहलस लोहारे से देव खुरपिल्ला, गहो घसिल्ला, खाई गईल्ला, देई दुधिल्ला, पी कोहरिल्ला, गढ़ी घटिल्ला, भरो पनिल्ला, धोवो ठोरिल्ला, खाओ गौरैया के अंडा। अब कौआ के ई बात सुन के लोहार कहलस कि हमी लगे जौन खुरपी बा दू तरह के बा, एगो करिया बा एगो लाल बा, तो के कौन चाही। तो कौआ कहलस कि लाले दे दो। अब देखी वही बेरा लोहार का कैलस कि खुरपी के गरम कैलस तो लाल हो गई। तो पूछलस कौने में ले जइब। तो कौआ कहलस कि हमें ठोहवा में धरा दो। अब देखी उ जरते गरम जौन खुरपी रहे खुरपा रहे उ लोहार कौआ की मतलब मुँहे में धरा दहलस, ठोड़ में धरा दहलस। जे मुँहे में गरम खुरपा पकड़लस कौआ काँव काँव कह के मुँह में मर गई। कथा गई वन में, सोची अपनी मन में। अगर ये कथा कहानी भोजपुरिया पारंपरिक कथा कहानी खिस्सा जौन बा, लोक कथा बा, बटकही बा, बात विचार बा, अगर ओकरा अच्छा लागता तो ये चैनल के भोजपुरिया चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर भी कर दी। महाराज गांव जवार में अपनन में बुझे तही ना शेयर कर दी, तहीं और भी लोग के लगे पहुँचो ये खिस्सा कहानी। गारंटी बा बाबा गोपालपुरिया फैन से कोनो ऐसने खाँटी पारंपरिक भोजपुरिया खिस्सा कहानी लोक कथा लेकर रउआ सबकी सेवा में हाजिर हुई हैं। साथ ही कोनो बटकही बात विचार कोनो सामयिक मुद्दा पर बात कल जाई यही चैनल के माध्यम से। तो यही के संगे आप अपनी वाणी के विराम देता नहीं। नमस्कार बा, एक बार प्रेम से बोली माई भारती की जय। जय जय भोजपुरिया समाज, जय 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 जय।